प्रथम भिडियो भाई डरिकी बाहर को पलैली भाई एकला जाइली बोधे मु गुंफा भितर को। आज भाई मो सांगे पिला माने अच्छा रास्ता देखुं चलतु जा गुंफा भितर को भाई चलतु। देख भाई पिला किसी भी भय लगुनि भाई केमती धाड़ी है जीवाई गुंफा भितर को रेडी अच्छा भाई चलतु आमे भी ଯିବା ସେଇ ଗୁମ୍ଫା ଭିତରୁ ଭାଇ। ମୁଁ ଡରିକିରି ଭାଇ ପଳେଇଥିଲି। ଆଜି ପିଲାମାନେ ମୋ ସାଙ୍ଗରେ ଅଛନ୍ତି ବୋଲି ମୁଁ ଯାଉଛି ଭାଇ ଏ ଗୁମ୍ଫା ଭିତରକୁ ଚାଲନ୍ତୁ। भाई पिलाटाକୁ କ୍ୟାମେରା ଦେଇଦି ଭାଇ ନଦେଲେ ଭାଇ ମୁଁ ଯାଇପାରିବିନି। देखु पिला कई भाया केमती सन्देह अच्छा देखो से छोट पिला देखुची मुझे केमती आसिली पाखक चलते भाई से अरे भाई पिला कहते कौन से गुंफा भितर शिव महाप्रभु अच्छा बोधे चलतु जा दर्शन करने को। अरे भाई देखु पिला रास्ता देखुं। अरे एत छोटिया रास्ता भाई आ कहतुनि देखु हाउल हाउल जा पड़े भाई देखु। अरे भाई अच्छा अरे भाई चलो चलो से मैंने गले आम भी अरे से पिलाटी कौन से गोटे लाइट देखला देखो लाइट देखो भाई देखो लाइट। अरे भाई से कौन ऊपर चढ़े चेष्टा कला। अरे एत जगटा कहतुनि आ चल देखु से पिला लाइट देखे देखे जाऊँ भाई मोर एपटे लाइट देखे लाइट देखे ओके भाई। देख भाई गोटे पत्थर गोटे अच्छे भाई रास्तार भाई देखो पत्थर पाद रखी भाई जावा पड़े भाई देखो से पिलाटे केमती पत्थर धरते पत्थर पत्थर भाई दे जा पड़े भाई देखो पत्थर पत्थर पूरा पत्थर सन्धि भाई भाई पत्थर पूरा सन्धि पाद पकई जा पड़े भाई देखो मुझे हाथ पकईली भाई देखो मुझे देखी जा पड़े भाई कहीं हाथ में कैमेरा अच्छी ना भाई जा पड़े देखो देखो पछ पछ भाई मुझे चलले भाई। अरे देखो केमती भाई रास्ता देखो भाई एत गुंफा भाई भितर जावाई सहज ना भाई देखु। अरे भाई देखो देखो से पिला देखुचे कौन आसिले ना फेर थे देखो अरे भाई देखो केमती सन्धिया देखो भाई एत पत्थर पर अच्छा चापी भाई कहतुनि चलते भाई चलते आउ जा चलते देखो से पिला कौन केमती कौन जाऊँगी देखु। अरे भाई देखो अरे भाई देखो भाई से बोधे महाप्रभु अच्छा बोधे भाई। अरे भाई भाई पहुँचल देखो देखो ये भाई ये उभाई महादेव महाप्रभु भाई महादेव देव देव महादेव भाई देखु ये देखो भाई ये उभाई ये आसुँच लोक मैंने आसिक पूजा विधि कर भाई देखो कई आसी फुल देते भाई बोधे भाई आम फुल देते देखो भाई आम भाई जा हो भाई पहुँची गलु भाई। आर भिडियो भाई पढ़ी फेरी पलैली भाई देखो पिला साहय जो भाई मुझे पहुँची गली मानिया पड़ो भाई पिला को मुझे धन्यवाद देवा पड़ो भाई देखो आउे फेर कहते केमती जावाई रास्ता देखो आउे तलू अनंत बोल भाई देखो देखो तलू जावाई केमती रास्ता देखो भाई एत कदर्य रास्ता भाई आ कहतुनि भाई आपड़ भी आसतु आसतु थे गुंफा भितर जातु भाई महादेव दर्शन करूँ ये भाई आसिक सब पूजा विधि कर जाऊँ भाई चलते भाई बाहर को जा भाई चलतु। अरे भाई देखो भाई केमती बुलिया भाई एत कष्ट कर आ कहतुनि भाई। अरे भाई आ जहाँ भाई ऊपर आसती भाई तलू जा पड़ो ना भाई चलतु भाई मो तो आथर तो डरी भाई पलैली जा हो भाई पिला साहय जो मुझे आसिली महादेव दर्शन कली भाई चलतु। अरे भाई देखो भाई हाउल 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 जा पड़े भाई देखो टिके जदि खसीज भाई पड़ी माड़ खाओ भाई ये कहते मो सार्ट भाई लगुच आप देखिपारे कहीं कैमेरा मो आगु देखुँ मो सार्ट पर भाई लगिला देखो भाई। अरे भाई देखो अरे भाई देखो भाई एत भाई कहतुनि
କେତେ ତଳ ଉପରେ ଥିଲୁ ଭାଇ, ଟିକେ ତଳକୁ ଆସିଲୁ, ଫେର ଆହୁରି ଭାଇ ତଳକୁ ଯିବା ପାଇଁ ରାସ୍ତାରେ ଦେଖନ୍ତୁ ସେ ଛୋଟ ପିଲାଟା ଆସିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରୁଛି ଭାଇ। ଦେଖନ୍ତୁ ଦେଖନ୍ତୁ ଭାଇ, ଆରେ ପିଲାମାନଙ୍କୁ କେମିତି କିଛି ଭୟ ଲାଗୁନି ମ କ'ଣ ଭାଇ, ସେମାନେ ଯିବା ଆସିବାରେ ଭାଇ ଅଭ୍ୟାସ ହେଇଗଲାଣି ଭାଇ। ଦେଖନ୍ତୁ ଦେଖନ୍ତୁ ଭାଇ, ଆରେ ଭାଇ ଛୋଟ ପିଲାଟା ଭାଇ, ଦେଖିରି ଭାଇ ହାଉଲା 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 ଭାଇ, ପାଦ ପକ ହାଉଲା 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 ଭାଇ, ବାପ ପାଦ ପକ ଦେଖି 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 ରେ ଦେଖି। ଆରେ ଭାଇ ଦେଖନ୍ତୁ ପିଲାମାନେ ସବୁ ଆସିଲେ ଭାଇ, ସେଇ ପିଲାମାନେ ଯେମିତି ଯିଏ ରାସ୍ତା ଦେଖିଥିଲେ ଭାଇ ଗୁମ୍ଫ ଭିତରୁ ଯିବା ପାଇଁ। ଦେଖନ୍ତୁ ଭାଇ ଦେଖନ୍ତୁ, ଆଉ ଗୋଟେ ପିଲାଟେ ଭାଇ ଆଗରେ ଚାଲିଲା ଭାଇ, ମୋତେ ରାସ୍ତା ଦେଖୁଛି ଭାଇ, ମୁଁ ଭୁଲିଲି ରାସ୍ତା ଭୁଲିଲି। ଆଚ୍ଛା ଭାଇ ଦେଖନ୍ତୁ ଦେଖନ୍ତୁ ଭାଇ, ଆରେ ଭାଇ ଦେଖନ୍ତୁ ଓହ କେମିତି ଭୟଙ୍କର ରାସ୍ତା ଭାଇ। ଦେଖନ୍ତୁ ଏଇଠି ଏଇଠି ଭାଇ ବସିବାକୁ ପଡ଼ୁଛି, ବସିକିରି ଭାଇ ପାଦ ରଖିକିରି ତଳକୁ ବୁଲିବାକୁ ପଡ଼ୁଛି ଭାଇ। ଦେଖନ୍ତୁ ଲାଷ୍ଟ ପାଖକୁ ଭାଇ ପଳେଇ ଆସିଲୁ, ସାମନେ ପାଖାପାଖି ହେଇଲୁଣି ଭାଇ। ଭାଇ ଦେଖନ୍ତୁ, ଆରେ ସେ ଛୋଟ ପିଲାଟା ମୋ କ୍ୟାମେରା ଧରିଲା ଭାଇ। ଦେଖନ୍ତୁ ଦେଖନ୍ତୁ ଭାଇ, ଆରେ ଭାଇ ଲାଷ୍ଟ ଆରେ ଭାଇ ପୁରା ତଳକୁ ପଳେଇ ଆସିଲୁ ଭାଇ, ପୁରା ତଳକୁ ପଳେଇ ଆସିଲୁ, ପୁରା ତଳକୁ ପଳେଇ ଆସିଲୁ ଭାଇ। ଦେଖନ୍ତୁ ଆରେ ଭାଇ ଦେଖନ୍ତୁ ଭାଇ, ଆରେ ଭାଇ ଆମେ ଗୁମ୍ଫ ଭିତରେ ଥିଲା ଭାଇ, ପୁରା ବାହାରି ପଳେଇ ଆସିଲୁ। ଦେଖନ୍ତୁ ଏବେ ବି ଆହୁରି ଛୋଟ ପିଲା ଆସନ୍ତି ଯିବା ପାଇଁ ମିଳିରେ ଭାଇ। ଥରେ ଆସନ୍ତୁ ଏଇ ପଟୁଗୁଡ଼ାକ ଆମ ପାଖକୁ ଆସନ୍ତୁ ଭାଇ, ଏଇଠି ଗୁମ୍ଫ ଭିତରେ ଆମ ମହାଦେବ ଉଭା ହେଇଛନ୍ତି, ଆସିକିରି ଦର୍ଶନ କରିଦିଅନ୍ତୁ। ଏତିକିରେ ରହିଲି ଭାଇ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।